जय जोहार संगवारी हो, ये मोर चैनल के पहली वीडियो हरय अउ शायद छत्तीसगढ़ के पहली फिल्म रिव्यू चैनल घलो हरय। त चैनल ला सब्सक्राइब कर दुहू अउ शेयर करे पर झन भुलाहू। आज जो मूवी के हमन बात करे जाथन ओकर नाम हे साथी, जेमा मेन हीरो हे हमर चहेते सुपरस्टार मन कुरैशी जी अउ हीरोइन हे मुस्कान साहू जी। ये दोनों ला एक साथ देख के बीए फर्स्ट ईयर मूवी के तो याद जरूर आ जाथे। म्यूजिक दे हे सुनील सोनी जी ह, डायरेक्ट करे हे अनुपम भार्गव जी ह अउ लिखे भी वही ह हे। प्रोड्यूस करे हे रेनू वर्मा जी ह अउ एमा मेन विलन हे हमर अजय पटेल भाई, जेकर विलनगिरी के दीवाना तो बच्चा बच्चा मन ओकर पहली फिल्म से ही हो गे रिहिस। अपन पहली फिल्म म बेस्ट खलनायक के अवार्ड घलो जीत चुके हे। फिल्म के बात करथन त फिल्म के शुरुआत तो लव स्टोरी से होथे, जो ज्यादातर छत्तीसगढ़ मूवी म देखे ल मिलथे, जेहा आगे चल के सस्पेंस थ्रिलर म बदल जथे। त यह शायद छत्तीसगढ़ के पहली मूवी हरे, जेमा आप मन ल सस्पेंस थ्रिलर देखे ल मिलही। ये फिल्म म आप मन ल लव स्टोरी देखे ल मिलही, कॉमेडी भी देखे ल मिलही अउ एक्शन भी देखे ल मिलही। त मतलब ये फिल्म ह आप मन ल पूरा आखिर तक जरूर बांध के रखही। ये मूवी आप मन ल 1 दिसंबर से अपन नजदीकी सिनेमा घर म देखे ल मिलही। ये मूवी के गाना मन भी बहुत बढ़िया हे। सुनील सोनी जी जो अपन गायकी के लिए जाने जाथे, वही काम ये मूवी म भी घलो करे हे। विलेन के रोल म हे अजय भाई, जे ह शायद विलेन के रोल पर ही बने हे। डायलॉग मन भी बहुत अच्छा हे। त संगी हो, 1 दिसंबर के जाबो पिक्चर ल देख, एक वीडियो अउ बनाबो कि ये फिल्म म आखिर सस्पेंस थ्रिलर का चीज के दिखाए।